हाथां करिया कामड़ा, किने देवां दोष, अर खोजी जी री पालड़ी री कांदा लेवी कोस। मैं लखण कर लिया, कांई कर्यो? भजे तो भज भगवान को, तजे तो तज अभिमान। करणी है तो सेवा करो नर, देणो वे सो दान। कुण भज्यो भगवान ने और कुण तज्यो अभिमान, कुण करी सेवा बंदगी भायां, कुण जी दीनो दान। श्री ध्रुव भज्यो भगवान को, पेळाद तज्यो अभिमान। श्रवण करी सेवा बंदगी, राजा मोरध्वज दीनो दान। ध्रुव भज्यो भगवान ने। ध्रुवजी जेड़ो बेटो नी वियो धरती माथे। 5 वर्ष को हो ध्रुवजी महाराज, 5 वर्ष को हो, दुनिया में नाव अमर कर लियो। आ ध्रुवजी महाराज रे नाव रो तारो उगे। ध्रुव तारो। रात रा टाबर परणीजे, बामण साख दिरावे, जोड़ा ने पहली केवे, ए बेटा, ध्रुव डिगे तो जोड़ो डिगे। और ध्रुव तारे की साख लागोड़ी। ध्रुव भज्यो भगवान को, उत्तानपाद को बेटो हो, माँ को नाम हो सुनिधि। ध्रुव के पिताजी को नाम तो उत्तानपाद राजा। पेळाद तज्यो अभिमान, पेळाद जी महाराज अहंकार तज दियो 12 साल की उम्र में। हाँ, और थारा थोड़ा चेहरा भी खिलता रहे, हंसता रहे, मन लागे मैं बोलूं जो थारी भाषा, म्हारी भाषा आपरे समझ में आ रही है। ई चीज ने जाणे जका जाणे, हरेक कोनी जाणे। भाई, वो खेत में सीधो मेळा में गयो परो, यार मेळा रे मांयने गयो, दो तीन जणा गयो, काजू महाराज पूछ्यो, कियो गाँव है? कियो रूण। देख मेळो भरीज्योड़ो, देख मेळो, देख मेळो, देख। कियो महाराज, और मेळो देखां। धके गया, दो तीन हेंठाळा रस काढे जकी मशीन लागोड़ी, दो तीन गिलास पी ली, धोळी धोळी मूछ्यां कर ली, बेटा, मेळा में फिरे, टोकड़िया फिरे जी। अब वो गन्ना रस पिए तो मूछ्यां वे जाए धोळी धोळी मूंडा। महिला पाड़े गया, धकला पाड़े दुकान, दुकान रे बारे लिखियोड़ो, श्रृंगार आइटम मिलता है। ब्यूटी पार्लर, ब्यूटी पार्लर की दुकान है। और मांयने बड़ियो जो मोटी मोटी शीशियां पड़ी वे, राता होठ करे जका, राता लिलाड़ करे जका, काली आंख्यां करे जकी बे टूपां पड़ी, टूपां। धोळो मुंडो करे जका पाउडर। कियो है, कियो है, 80 बर का 35 बर रा वे जा, 35 बर रा 25 रा वे जा, 25 वाला 5 रा वे जा, एड़ा बे पाउडर मार्केट में वापरगा। भाई थोड़ो महिला पाड़े गियो, जिंदगी में पहली बार मेळो देख्योड़ो, दुकान रे में ऊंडो पड़गो, ऊंडो गियो तो महिला पाड़े काच, 3 बाई 3 रो काच, एन भाई रे काच। देख्योड़ो कोनी, ढाणी में रहतो, आज बूढ़िया टाइम काच कोनी, परात में पाणी घाल पाटी पाड़ता। के जो नाडे रे कने जाय परा ने आपरे कांगी बाळ हुळजाय लेता। यार माथो गूंथावती जण 7 दिन तई तो पड़ोसियां कने जार माथो गूंथावती जण 7 दिन तो माथो देखणो काम ही कोनी, क्यों मैं जुआ क्रिकेट खेलो भले। क्यों मैं दबगी जकी तो दबगी, क्यों ऊपरे M4 मींडी, पछे लारे C4 चोटी, पछे दे A4 aunty. वी आंटी ने मैंने हेठे दबगी जकी रो सीधो पोस्टमार्टम ही वे मायला पाड़े। हाँ, आगे बूढ़िया री बातां है, अबे तो ठीक है। भगवान की राते खोटी करे, आदमी आता करे, आपरी उम्र छोटी करे, माँ बाप औलाद ने दोरी घणी मोटी करे, यार माँ बाप केवे रोटी करो, जण के हाथ तो बींदणी ऊभी भी चोटी करे। चोटी में रबड़ घाल सको, रोटियां में रबड़ को घाली जाए, पहली रोटी जरूरी है। हाँ, हाँ, जरूरी है। वाह भाई, बड़ियो दुकान में, दुकान में मैंने काच, भाई काच रे हामो गियो, यूं करियो, वो काच में यूं करे, मूछियां ने फट दियो, वो काच वालो ही फट देवे, क्यों आपरी फोटो दिखे। यूं करियो वो काच में, यूं करियो वो काच में। अरे भाई कियो रे बेटो बॉडीगार्ड। कियो भाई साहब, वो मिनख कितना रुपया रो? बीने तो काच बेचणो। कियो सुबह सुबह भलो मिलियो, गन्ना रस पियोड़ो, धोळी धोळी मूछ्यां मंडियोड़ी। कता रुपया रो? बोले 20 रुपया रो। अब 20 रुपया में मिनख हमज काच ने घरे ले आयो, कियो ढाणी में एकला रेवां। अरे ओ ले लो। अबे लायो, घरे लाई परो पेई में मेल बी बॉडीगार्ड ने, यार बारू दे दियो ताळो, अगरबत्तियां घाल दी। बॉडीगार्ड के अगरबत्तियां करे, एक दिन वेगा, दो दिन वेगा, तीन दिन वेगा। भाई विचार करियो, बियाणी लुगाई विचार करियो रे, दिन आंतिया पछे हाळ में कोनी पड़े, ऊंदरो आएगो, वे थाकली में सड़ जे। ओ ताळा में घोचा घाले है। कई चालो कोई आगरा रा पेटा लुकोड़ा है, कोई भूंगड़ा लुकोड़ा है। मेळे गया उण दिन लगा आज दिन ताई। पेई में कीं न कीं मिस्टेक। अब भाई तो ट्यूबवेल माथे गयोड़ो, जीरा में पलकियो देवे, यार बाई लारूं L4 लगियो लेन, T4 ताळा ने बिखेर दियो। ताळो बिखेरियो ने कुलाबो बारे काढ परो ने पेई रो खोलियो ढकणो, एन बाई म्हारी धर्मेली में ने काच देखियोड़ी कोनी। जीवी ढक खोलियो और मांयने पड़ियो काच, काच ने बाई मुंडा के ले परो, अरे बेटो दूजी लायो दूजी, अरे बेटो दूजी। अबे साहब, दूजो तो घर में मिस कॉल आई गयो तो बिघन वे, मैसेज आई गयो तो बिघन वे, 1000 बार कहणो पड़े, मान जाए कंपनी रो है। तो कंपनी थारी ज क्यों टूटी 12 बजे? म्हाराली कंपनी कहीं ताळो दियोड़ो होवे, पण बी बात ने सेट करणी पड़े। अब बाई केवे बेटो दूजी लायो, घर में कोतक वियो तो बो वियो, लूण, मिर्चा, हल्दी, धाणा हैंग ढोळ दिया। और माथा रो बोरियो खूंटी में टांग दियो और मिंडिया खोल परी ना बकरा, अठे दो तीन काजळी लेणा खांच ली। थळी रे माथे बैगी। भाई आयो, कियो ये रोटी वोटी बणाओ कोनी, बकराळ जोड़ी कीकर बैठी, चिपटा रो पूळो बिगड़ो वे ज्यूं। रोटी कुण बणाई? बा बाई के रोटी बणाई, बा पेई में बैठी जको। 3 दिन वेगा अगरबत्तियां करो, मने जो घर को काम कराओ, एन बीने बैठी राखो, मेळो लाया मन ठा। अरे तो लायो कांई, पगरखियां री जोड़ी लायो? बोले नहीं, लुगाई लाया, मैं देखी बा मांय बैठी। अब घर में कोतक वियो तो बो वियो साहब, बिना पूछ्या तो घर में छकनी लाइन देख लो, देखा, पोई दे काना है जो। अब घर में बिघन वियो, बारला पाड़े डोकरी, 92 साल की, बी भाई की माँ, डोकरी ने हुणीज्यो, कियो बींदणी सुबह सुबह झिकाळ करे, छोरो ने हेंग रात पाणत करे हो, एन आता लड़े। डोकरी हाथ में खूंडियो ल्योड़ी, 92, 92 साल री। आई परी के बेटा बींदणी, मारो बेटो आखी रात को थाकोड़ो लड़े क्यों है? बींदणी कियो थारो बेटो दूजी लायो? दूजी कांई, पगरखियां री जोड़ी लायो कांई? अरे मासा, दूजी लुगाई लायो, मैं देखी हूँ पेई में हुती है। हाँ डोकरी के बेटा जणे मने पगां लगाई कोनी, मने बता केड़ी लायो। अब वा दौड़ी दौड़ी गी, हड़बड़ हड़बड़ करती धाबलियो ले जा परी न बीने काच ने लाई डोकरी के। डोकरी के हामो कर्यो, डोकरी मारी धर्मेली भुआ, काच देख्योड़ी कोनी। मुंडा मूं दांत पड़्योड़ा, पेट में आंत नहीं, मुंडा में दांत नहीं, डोकरी ने मुंडा मूं हवा निकले, फूटोड़ा टूब निकले ज्यूं शु, शु, शु। निकले ज्यूं शु, शु। अबे ये डोकरी हामो वो काच करियो, डोकरी के रे बेटा, ओ लायो ही लायो जणे ओ 92 मॉडल कांई लायो। ओ गंगाजल क्यों लायो बेटा, मारो खर्चो, ओ खर्चो दो। राम जी के नाम की पहचान कुण कर सके? जण महात्मा कह्यो, हीरो घणो ही चौक में पड़्यो है, पण जंवरी बिना। आपां जंवरिया हीरा री पहचान कर सकां। यार साहब, जंवरी बिना भी हीरा ने कुण परखे? महात्मा केवे, हीरा री गत जंवरी जाणे, रींछ री गत फकीर जाणे, और घायल री गत घायल जाणे, और बीमार की गत डॉक्टर जाणे। डॉक्टर के सामी जार आपां खड़ा हो जा ना, आधी बीमारी तो वो ये उनियारो देख बता दे, भाई साहब, you are very serious। बोले, क्यों? थारो उनियारो केवे थे ताव में हिको, क्योंकि वो डॉक्टर की पढ़ाई करेड़ो। जरा महात्मा लोग समझावे, सोनो कहीजे सोलवो क्यों पीतळ भेळ करे, सोना जेड़ो शरीर, सोनो कहीजे सोलवो पीतळ भेळ करे। अरे बाबो डूंगरपुर बोलिया भजन करे जका ई तीरे, लावो लेवो मानखो पाछो न मिले। जण महात्मा केवे, पुत्र भला न सीख ले चोरी जारी, पिता भला न होय राख ले बेटी ने कंवारी, बेटी भली न पीयर सिणगार सजावे, पत्नी भली न पतियों भेली भोजन पावे, बोरा भला न काळ में पाळ न सांधे, सगो भलो न रात दिन छाती रांधे। अरे जवाई भलो न कटे जूण को कायदो, केवे बेताल सुण विक्रम, अति बातां में कोनी, इतनी बातां में कोनी। भाया, कतवी क्लास पढ़ियोड़ो है? वो चलावण वाळो कह्यो, महाराज, अंगूठा छाप। मैं स्कूल जातो जणा अठे नावां थोड़ी चलातो बाबूजी, कोई प्राइवेट स्कूल चलातो। मैं पढ़ियोड़ो कोनी हूँ, अंगूठा छाप हूँ। महाराज कह्यो, थारो 4 आना जमारो बेकार, 25 पैसा थारो जमारो बेकार है, थने पढ़ाई करनी कोनी आवे, साइन करबा कोनी आवे, दस्तखत करना कोनी आवे, 4 आना जिंदगी गई बेकार। वो चलावणियो कियो, छो गई 4 आना जिंदगी, पण आज तो नंदी में नाव मैं चलाऊं, आज थाने नंदी में पार मैं करूं। अठे पढ़ाई काम कोनी आवे महाराज, अठे नॉलेज काम आवे। काई करे पढ़ाई, अठे नाव चलानी नी आवे तो काई करे 10वीं री मार्कशीट ने, नंबर तो ढुले बारे। थोड़ी देर नाव और चाली, महाराज दूजोड़ो प्रश्न पूछ्यो, रे भाया, आ गळा में माळा फेरियोड़ी है मोटा मोटा बिणिया री, घरे गया पछे राम राम करे के नी करे? के खाली ये शौक लटकायोड़ी है? वो चलावणियो कियो, महाराज, पूरे दिन नाव चलाऊं जो हाथां में पगां में हुड़पा हाले, पड़ता ने नींद आवे, माळा फेरूं तो टाबर कणे पाळूं? बाबूजी तो मेळे गियो एक दिन खाटू वाळे, जो ये उठे मिलगा यार दोस्त, माळ जी गळा में घाल दी। मैं तो माळा को फेरी नी, माळा रो झंड थाने बोलायो। महाराज कियो, रे भला मिनख, गळा में माळा हेर फेरे ही कोनी। बोले, हाँ। तो थारी 8 आना जिंदगी बेकार। कती? 8 आना जिंदगी बेकार। थने माळा फेरनी नी आई, माळा नी फेरी, भजन नी करियो। वो चलूने कियो, महाराज, छो 8 आना बेकार, पण आज नंदी मूं पार मैं करूं, स्टीयरिंग मारे कने है। अठे माळा काम कोनी आवे, अठे नॉलेज काम आवे। थोड़ी नाव धके गिवी। महाराज कियो रे, एक सवाल और पूछना जिते खाटू आवे। महाराज कियो रे भाया, इतनी सवारियां ले जावे खाटू, खाटू पाछी फिरोजपुरा लावे, फिरोजपुरा खाटू छोड़े, दिन में 10-15 हिलारा करे, 5-5 रुपया भेळा करे, कठी बैंकड़ी में खातो खुलायो? खातो है? वो चलावण वाळो कियो, महाराज, काई खातो खुलाऊं, सवारियां थारी जेड़ी मिले। उतरता ही कुर्ता मूं काढे मुट्ठी एक मखाणा ने करे तटक सीताराम। सीताराम काई करूं बाबूजी, टाबर पाळूं सीताराम करूं। अरे बाबूजी, 5 रुपया बचे सुबह हूं शाम ताई, 5 मूं 2 रुपया रो आटो, 3 रुपया री सब्जी, 5 रुपया पूरा, बैलेंस जीरो को। जीरो को जीरो बैलेंस। अरे महाराज, जीरो बैलेंस में खातो खोलूं, पछे खाता में कांई पगरखियां खोलूं के छकनी ऊभी करूं, कांई करूं खाता ने? कने तो पैड़ा वे जणे बैंक में जाईजे। मेरे कने खाता नहीं है। महाराज कियो, मारे कने पांच अकाउंट, पांच चेकबुकां, पांच क्रेडिट कार्ड, पांच एटीएम कार्ड। वो चलूणी कियो, थारा थारे काम आए, मारा काम कोनी आवे। तो बैठ जाओ, मने नाव चलावण दो। महाराज कियो रे, थारे बैंक में खातो ही कोनी रे। थारी 12 आना जिंदगी बेकार, 4 आना, 8 आना, अब कह दियो 12 आना। थारी 12 आना जिंदगी बेकार, जीरो बैलेंस में खाता खुले, तू हेजियो रेगो, एक भी खातो कोनी थारे। वो चलूणी कियो, महाराज, अठे खातो काम कोनी आवे, अठे नंदी मूं पार मैं लगाऊं, अठे नॉलेज काम आवे। कांई करे चेकबुकां? 1 किलोमीटर खाटू नेड़ो रियो, हेर नाव चालती चालती नाव रो पिंदो फूटगो। हेर पिंदा मूं पाणी, पाणी भरीजणो हरू वियो, नावड़ी वी डावा डावा डोल। वो चलवणियो वियो ऊबो, ऊबो वेर कियो, बाबूजी थाने तिरणो आवे? कियो तिरणो तो कोनी आवे। कियो जण थाकी धगली बेकार। थारा खाता र चेक र चेक वे जका हटके लियाओ। थे डूबो कुत्ता री मौत, मने तिरणो आवे। बंदो जाय पेलोड़ी तीर। ए थारा चेक जे काम अठे, अठे दस्तखत वे तो ही नेड़ा लियाओ, कोई काम आता वे तो। ए 10-15 एटीएम वे तो ही, ए बागो वियोड़ा में एटीएम घालो तो पाणी रुकतो वे तो। थारी हगली बेकार है। महाराज कियो जणा बे, कियो जणा कोनी, डूबो। यार, आपां जावां खाटू, यार, आपां ने तिरणो। कहने को मतलब है, आपां जिनको पूंछड़ो पकड़ लियो, वो पूंछ मजबूत वेणो, वे खुद पार कर सके, खुद पार वेर आपां ने पार कर सके। तो आपां जिण खूंट माथे बैठा, जिण जगह पर बैठा, ई जगह री आपां ने पहचान वी, ई जगह री आपां ने कुछ भनक पड़ी, और आपां ने कीं न कीं जीवन में उधार एक नयो चांदनो वियो, जणा आपां रात री 1 बजे अठे खोटी वेर बैठा, जणा रात री 1 बजे आपां रो समय खराब कर अठे बैठा। समय बहुत कीमती है, लाखों रुपया मिले लेकिन टाइम नी मिले। लेकिन आज बड़ा बड़भागी आपां, बड़ा बड़भागी आपणा माता पिता कि आपां ने जन्म देर अठे बैठण के काबिल बणाया है। बाकी मिनख तो वही है, पूरो दिन ताश का पत्ता लेर दिन सुबह हूँ शाम तक पूरो दिन खराब कर दां गट्टा माथे बैठा बैठा। मिनख तो वही है जो प्लेटफार्म माथे हूतो 15 रुपया री शीशी लियोड़ो, वही मिनख है। मिनख तो वही है जो हड़कां माथे खुराळा करे, वही मिनख है। लेकिन आपां मिनख अलग हां, आपां भगवान की भक्ति में बैठा हां। जण भगवान राजी वे कि आज भगत है जो भगवान की भक्ति कर रियो, मारो नाम ले रियो, सुमरण, जण भगवान छप्पर फाड़ फाड़ देवे। बाकी साहब, आंखियां फाड़ना हूँ, अर गला फाड़ना हूँ, होरा ही कोवे नो। संसार में घट में होरा ही वे भगवान का भजन करणा हूँ। जर महात्मा कह्यो, दिन का बातां बस पयो तू रातां लेवत नींद। दिन का बातां बस पयो तू रातां लेवत नींद। राम नाम कद लेवसी ओ दो बायां को, ओ दो बायां को बींद कद भजन करेलो। जीरे बोले, मैं गलत काम कर लियो। अरे बता कांई कर्यो? वो हंस कह्यो, बाबूजी, मैं मोती चुगने समंदर में गयो, समंदर का पाणी रे मांयने ऊंदरो पड़्यो, अर मैं ऊंदरा ने ठंडा पाणी में डूबता ने देखियो और मने तृष्णा दया आ गई। मारे मन में भाव जागृत वियो कि वो जीव है खत्म हो रियो और मैं इने पकड़न बारे इरी जान बचाऊं। बाबूजी, मैं भी ऊंदरा माथे दया करन भी ऊंदरा ने डूबतोड़ा ने बारे काढ़्यो, ठंडी बायरी बाजाई, ऊंदरा ने कांपणी छूट गई। मैं विचार कर्यो, नी मरतो तो ही अबे मर जाए, अब इने गर्मी की जरूरत है। तो बाबूजी, मैं तपतो कठाऊं ल्याऊं, बळीतो कठाऊं ल्याऊं, अग्नि कठाऊं लाऊं, मैं तपाऊं कीकर? पछे मने विचार आयो, नी वे तो ई ऊंदरा ने मारा पांखड़ा में दबाई लूं, 10-15 मिनट इने गर्मी हुई जाए, और पछे इने छोड़ देऊं। इरो बैलेंस बण जाए हाडका रो। बाबूजी, मैं, वो हंस केवे संतां ने, बाबूजी, मैं ही ऊंदरा ने पकड़ मारा पांखड़ा में दबायो। 15 मिनट वो पांखड़ा में रियो, पांखड़ा में ही गर्मी, गर्मी री वजह भी ऊंदरा रो शरीर पाछो चेतन वियो। जिवी चेतन वियो, ऊंदरो नुगरो, अर पांखड़ा में बैठो बैठो आपरी कुतर मशीन चलाणी हरू कर दी। हेर बाबूजी, मारा दुकान का दोनों शटर पाड़ दिया। कांई कर्यो? बोले, मारा दोनों पांखड़ा काट दिया। जर वो हंस रोतो रोतो संतां ने केवणे लागो, नहीं मारो जोड़ो बीछड़्यो, नहीं समंदर गयो सुकाय, नीच की संगत करी मैं दीना पंख कटाय। एड़ा नीच को नुगरा को संग कर लियो, अर मारा पांखड़ा बढ गया। जर महात्मा कहे, भाई, आदमी ने रहणो, एड़े आदमी का हाथ रहणो। महात्मा लोग लिखे, मित्र होकर कपट चलावे, ब्राह्मण होकर वेद न जाणे, वो ब्राह्मण ब्रह्मचारी क्या, साधु होकर चेली राखे, वो साधु तपधारी क्या, विधवा होकर सुरमा सारे, उसने ममता मारी क्या, और अपना पति ने जेर पिलाई दे, वो पतिव्रता नारी क्या? जकी के एक मुंडो देख थारो रोटी जीमूं, थारे नांव रा एकासणा करूं, थारी उम्र बधे इता मैं भोग लगाऊं। अर वा ईज लास्ट में फाल आळी दवाई दे दीवे तो? विधवा होकर सुरमा सारे, उसने ममता मारी क्या? अपना पति ने जेर पिला दे, वो पतिव्रता नारी क्या? वो पतिव्रता नहीं। पतिव्रता नार बतायो, पतिव्रता नार पियाजी री दासी, बा माने वचन पति का। सज्जनों, ये लक्षण है सती का। अपने पति सूं एक भी पाउंडो आगे ना देवे। कर दिया सो आपने, जो आप बोल दियो वो पक्को है। आप लूण नेख दियो घर में तो वो निश्चित है। वो पतिव्रता रो नेम बतायो है। और बाकी तो बतायो है, मित्र होकर कपट चलावे, उन कपटी से यारी क्या। एड़ो मित्र भी काम रो कोनी, आगे राम और बगल में छुरी। यदि आगे रामा सामा करे, लारूं छुरियां चलावे, वो मित्र भी काम को कोनी। मित्र होकर कपट चलावे, उन कपटी से यारी क्या? राजा होकर न्याव नहीं करे, उसकी हाकमदारी क्या? वो राजा, नगरी को राजा वे, नगरी को मुखिया वे, अर दूध को दूध और पाणी को पाणी जेड़ो न्याव नी करे, तो समझो वो राजा नहीं है, ठग है, ठग। बीरे तराजू रे मांयने बाट और सामान बराबर रेवे। एड़ो कोई न्याय कर देवे, दूध अलग, पाणी अलग, वो राजा है। जिस नगरी में दया धर्म नहीं, उण गांव में रहणो ही कोई फायदो नहीं है, जठे बहन बेटी री आव आदर नहीं। उण नगरी में रहणे को कोई फायदो नहीं है, जठे संत ब्राह्मणां की आव आदर नहीं। उण नगरी में रहणे से कोई फायदा नहीं है, जहाँ गौ माता री आव आदर नहीं। उण नगरी में रहणे से कोई फायदा नहीं है, जहाँ सत्य सनातन धर्म की रक्षा की बात नहीं। तो जण महात्मा एक ही लाइन में लिख दियो कि जिस नगरी में दया धर्म नहीं, उस नगरी में रहणा क्या। केवे मच्छिंद्र नाथ सुण जती गोरख, अरे नी माने जका ने कहणा क्या। जका नहीं माने बीने कहणे हूँ कोई फायदो नहीं है। अरे माने जका ने हात वार कहो, भाई साहब, यो रस्तो खराब है, थारा बडेरा इण मारग कोनी गया, यार थे वो मारग पकड़ लियो, और एक कठिन मारग है। यदि बे बडेरा वो मारग पकड़ लेता तो आपां तक नंबर नहीं आतो, आपां तक संपत्ति कोनी बचती, आपां तक विरासत कोनी बचती। आज जकी भी आपां कने मिल्योड़ी है, जकी भी आपां धणियाप कर बैठा, आ सब बूढ़ियां की रहणी की कृपा है। बे चोखी रहणी रीवी जणा आज आपां तांई 250, 200, 500, 1000, 2000, 100, 200, 50, 40 जकी भी आपण कने जमीन आवे, आ जमीन बूढ़ियां की रहणी की कृपा है। अर भाई आपण ने ऊंधा हालता, आपण ने खेल खेल लेता, तो आपां रे उमरो ही हाथे नहीं आतो। जण महात्मा कह्यो, जिस नगरी में दया धर्म नहीं, उस नगरी में रहणा क्या। कहे मच्छिंद्र सुण जती गोरख, नहीं माने जका ने कहणा क्या। देखो नहीं माने, एक बार कहणे से नहीं मानता है, उसको दो बार समझाए, दो बार कहणो नहीं माने, तीन बार समझाए और फिर नहीं माने, तो जिसकी लाठी उसकी भैंस, छोड़ दो उसको उसके हाल पर, क्योंकि वो अपणे आप भोग ले। बस, जण महात्मा लोग कह्यो, गंग को नीर तरंग भयो, गंग को नीर तरंग भयो, कूप को नीर पियो न पियो। जिनके हृदय श्री राम बसे, तू औरन को नाम लियो न लियो। कर्म संजोग कुपात्र मिले, सुपात्र को दान दियो न दियो। कवि गंग कहे सुण शाह अकबर, कपटी मित्र कियो न कियो। जीवन में कपटी मित्र कर लियो तो जीवन बेकार चल्यो गयो। जीवन में 1000 काम चोखा कर लो, एक नुगरा रे हाथे जाओ, अर वो नुगरो खोड़ीली जगह ले जार ब्याण दे तो लोग आंगलियों बताए, फलाणो राम एड़ो मिनख हो तो आज 7:45 बजे उठ बैठो। कठे बैठो? के शीशी लावण गियोड़ो। अब गियो हाथे गियो, लेकिन संग नुगरा को कर लियो और आपां री हात पीढ़ी रा जका करियोड़ा जका माथे पाणी फेर दियो। जण महात्मा लोग समझायो, भाई संग करो, एड़ा आदमी रो करो। केड़ो? हंस कहीं बैठो ऊमनो दूमनो, बैठो चोंच टिकाय। कहीं थारो जोड़ो बिछड़ गयो, कहीं सरवर गयो सुकाय। एक हंस समुद्र के किनारे चोंच नीची करियोड़ो बैठो, महात्मा जी निकळ्या, बे महात्मा जी कह्यो, रे भाई, नीचो मुंडो करियोड़ो क्यों बैठो है? क्यों बैठो ऊमनो दूमनो, बैठो चोंच टिकाय? के थारो जोड़ो बिछड़ गो के समदर गयो सुकाय। कांई बेलो बीत गयो, उदास क्यों है? हंस कदी उदास नी वे, हंस किलोळ करे। बता कांई वियो? वो हंस कह्यो, बाबूजी, करे क्यों गेली, और अठे देवे ज्याने रामजी पाछा देवेला, दिन उगाऊं वाह भाई भंवर जी, हनुमान जी और भाई भगवान जी, आपको बहुत बहुत धन्यवाद। भगवान आपरे अन्न धन का भंडार भर्या राखे। और हनुमान जी पाछा आओ, भंवर जी पाछा आओ। बहुत बहुत धन्यवाद है। मन बधे जिरो धन बधे, क्योंकि पुण्य में दियोड़ो पैसो कभी बेकार नहीं जावे। चाहे गौदान हो, चाहे मंदिर निर्माण हो, चाहे गौशाला निर्माण हो और चाहे अनाथ आश्रम हो, कहीं भी आप दान का कहीं पैसो दियो तो वो पैसो कतई बेकार नहीं जावे। अठे दियोड़ो धके मिलेला, लेणो हाथों हाथ रो। अरे माता पिता री सेवा करणी, तीर्थ गंगा मात रो। अरे राम जी मिल जावे, नेछो राखजो सारी बात रो। ऊपर पधारो। आ माळा भी पेराई ना। माळा ही ठीक लाया, फ्रिज में काढ। हाँ, ठंडी है। मौसम देख, माळा ठीक लाया। देत को हरि देत के सुदामा दास। भगवान भंडार भर्या राखे। पांची बाई जी महाराज आपरे घर में हमेशा सुख समृद्धि और अन्न धन लक्ष्मी रो भंडार भरे। आप इसी तरह तीनों भाई प्रेम से दान देते हैं, ये भाई भाई का प्रेम है। क्योंकि देणे एक एक पैसे पर लिखा हुआ है नाम। वो रुपयो किन जगह जाणो, जिनसे आपां पैसो कमायो, वी पैसा माथे मोर मोर माथे नाम लिख्योड़ो, पैसो फलाणी जगह जाए, ओ पैसो उन जगह जाए, ओ उन जगह, ओ उन जगह। पैसो पैसा री जगह अपने आप कर लिया करे। जो पैसो सपाखाना में लागणो वो बठे ही लागी, चाहे बिने कितो ही जतन करा, मिंदर में जाओ परा, फिर गिरन उठे कोनी दिरीजे वो हपाखाना में। कई पैसो केस पुगली में लागणो तो वो बठे लागणो ही लागणो। कई पैसो धर्म में लागणो तो बिने आप कितो ही चौड़ा में रख दो, वो पैसो धर्म में ही लागे। कई पैसो गौशाला में लागे, लाखों करोड़ों का दान लो गौशाला में दे, क्योंकि म्हारी चोखी कमाई पुण्य में लगाई। तो आज पांची बाई जी महाराज रो मंदिर निर्माण, ई मंदिर निर्माण में ईंट माथे आपारो मोहर लागी। 1 रुपयो भी दियो तो ईंट माथे आपारो नाम, आपारी पीढ़ियां याद करी कि आपारा पिताजी दादाजी इन मंदिर निर्माण में सहयोग कर्यो, क्योंकि राम मंदिर बण्यो, आपां सब जणा अठो राशि भेजी अयोध्या। अब आपां ने ठा नी कि बा राशि किन जगह गई, आपां ने ठा नी कि वो आपारो रुपयो किन जगह छुणीज्यो, लेकिन ओ तो गर्व है कि आपारो पैसो राम मंदिर में गयो। ओ गर्व है आपां ने और आ उनाली पीढ़ियों ने। बे भी कही नहीं सा, म्हारा दादाजी रे 11,000 दियोड़ा सा, बाजार पीछे उभा रही दिया। तो आपणा टाबर भी, आपारी आउनाली पीढ़ियां भी उन जगह गर्व महसूस कर सके कि म्हारा 5 रुपया दियोड़ा मंदिर में काम आया। तो सबसे निवेदन है, मंदिर, ये आस्था, ये भाव, ये प्रेम आपां देख, ये सर्दी री रात में भी अठे भेळा विया, और पांची बाई जी महाराज रो अथाग प्रेम है, पांडर परिवार रो प्रेम है, ये फिरोजपुरा गांव रो प्रेम है कि आपां रात्रि 1 बजे तक भी अठे इस शरण में बैठा हैं, क्योंकि शरणो मजबूत है। आदमी डूबतोड़ो वे, अने बिने कोई नदी रे बीचे रूंखड़ो मिलगो वे या कोई डालो पकड़ीजगो वे, तो बिने छोड़े कोनी, क्योंकि बिने ध्यान है को शरणो मजबूती है। यार ओ ईरो शरणो ले लियो तो आ मने डूबण आलो ओ तिरा दे मने। यार शरणो ही मजबूत नी है। आपां बैठा तो खूंटो मजबूत है जण आपां रात्रि 1 बजे बैठा, बाकी हजारी को जेब में घाल दियो तो कुण दरी माथे बेवे साहब? सबां ने घरे लाखां रा बिछावणा है, लाखां रो बंगलो है, सबने नींद आवे, नींद किने खारी लागे, लेकिन आपां रो खूंट है वो मजबूत है, शरणो मजबूत है। इसलिए हमेशा शरणो उन आदमी रो ही पकड़ो जो खुद भी तिरे और आपां ने भी तारे। जण महात्मा कह्यो, भाग भला ज्यारे संत पधारे, कर कृपा भव सागर तारे, यार आप तिरे औरां ने तारे। गांव रे बीच में बारला पाड़े कोई नंदी चाले, गांव रे बारे नंदी, और नंदी में एक नाव चलावण वालो केवट है। वो नाव चलावे, फिरोजपुर में सवारी बिठावे, खाटू में उतारे, खाटू में बिठावे, फिरोजपुर उतारे, और वो नाव में सवारियां लातो ले जातो आपरो परिवार को भरण पोषण करे। सुबह सुबह रो टाइम, और वो ज्यूं ही नंदी रे में नाव चलावणी हरू करे, तो वो सवारियां ने अडीक रियो तो कि कुण सवारी आवे और कुण मैं खाटू जाऊं और मारो हिलारो खाली कर पाछो आऊं, और 5 रुपया रो आटो टाबरां के ले जाऊं। सुबह सुबह रो टेम, बणो कोई महाराज, बाने खाटू जाणो, खाक में झोली, कमंडल और डमरू हाथ में। कहे, रे भाया, मने खाटू जाणो, आ नाव कत बजे रवाना वे? बोले, महाराज, 8:45 बजे, 9:15 बजे भीर करूं। पण महाराज, भीर जद करूं, नाव में सवारियां बेवे तो। महाराज बोलियो, तो सवारियां तो आथण तांई कोनी आवे, जण हालेलो ही कोनी कांई? बोले, महाराज, सवारियां बिना तो मने उठे कोई ढोल रींडा भींडा थोड़ी खावणा, टाबर पाळणा। महाराज जी 15-20 मिनट बैठा रिया, महाराज ने तो भाड़ो देणो कोनी। महाराज बोलिया, अरे भाई, तने दो-तीन सवारी को भाड़ो मैं दे दूं अर पछे मने खाटू छोड़ आ जावे तो? बोले, तो बैठ जाए। अब महाराज बी नाव में बैठगा, ठीक 9:15 बजे नाव रवाना करी, अर महाराज ने भाड़ो देणो कोनी, वो नाव चलावे। जिवी 10, 15, 20 पांवडा नाव आगे गी, अर महाराज बी चलावण आळा ने प्रश्न पूछ लियो, रे लागो रंटी जी रे हाथ में वो 9 नंबर लिखतो रो। दा फटीड़ कान रे माथे दा फट। फटीड़ बोलियो कान रे माथे, कनपट्टी में जन्नाटो बोलियो, अर करियो ओ। बे दो जणा गेट माथे खड़ा, कियो कांई ओके? कियो ओके कोनी, जंजीर में करंट आवे। जन्नाट बोले कनपट्टी में। दूजोड़ो कियो एवड़ा करंट, मारे प्लास्टिक रे बूट पेरियोड़ा, आगो मन जाण दे। ओ बीने मेलियो गेट माथे, वो तीजोड़ो गयो सा तानसेन खायोड़ो। वो जाय परो चोटी के हाथ लगो, लगो रंटी जी, दया बटीड़ कान माथे करियो ओ। कियो कांई जंजीर खांच ली? कियो खांची कोनी, जंजीर में झटको आवे, कोई बॉडी अर्थ वियोड़ो। 11 हजार की लेन भिड़ियोड़ी है। अबे साहब कनपट्टी में बचड़ो बोलियो जो कांदड़ो करे साहब, खियाड़ा री पाणी री प्यो करे जो। तीजोड़ो के हट, मारे प्रसादी सैंडल पेरियोड़ो, मन जावण दे। तीजोड़ो गयो सा दो तानसेन घालियोड़ो मुंडा में रो, जाय परो, चोटी रे दिया दो-तीन। आटा, हाँ? आंटी जी ने गली में, आंटी जी ने गली में पटक दिया और क्या बोलियो, धमीड़, धमीड़, धमीड़ करियो। बे दो जणा कियो कांई करंट आवे? कियो करंट कोनी आयो। बे दो जणा आन चेक करे, कियो करंट केरो आवे, ट्रांसफार्मर नीचे टेक दियो। आ डीपी पड़ी आंगणे, अब केरा करंट आवे, ऊपरू जियो जंपर हैंग उठ गया। तो साहब, ई चीज ने तो कोई जाणे जगह जाणे कि जंजीर कटे वे। आ जंजीर भगवान के नाम की है। अठे आप 100 रुपये दिया तो समझो करोड़ दे दिया, करोड़। क्योंकि भगवान के दरबार में वो ही आदमी दे सके जिरा भाग पवित्र वे। आप जीता बैठा भाग्यशाली हो, आपरा माता पिता भाग्यशाली है कि रात्रि 1 बजे आप गौ माता रे वास्ते दान दे रिया हो, तो जीव खोल दान दीजियो, 1 रुपयो देवो लेकिन हाचा मन ऊं दीजियो। आप 500 नहीं दिया, 5 करोड़ दे दिया। आज सारण परिवार गेट बणायो गौ माता रे वास्ते, 101 कुंटल नीरो दियो, क्यों दियो? आरो गौ माता हूँ बहुत पुराणो नातो जुड़ियोड़ो है। भाई जी, एक नोट मंगायो, अभी गुड़िया ने आप दियो ही कोनी। नहीं भाई जी, झोली में नहीं, इन हाथ में दो, एक नोट तो थाने देणो ही पड़े, हूँ मांग लियो, इयां मत करो। भाई जी, एक नोट दे दो, छोटो ही दो, भले 50 रुपये दो, लेकिन भाई ने खाली मत काढो। देखो, नहीं, नहीं भाई जी, एक नोट तो थाने मारे सोगन देणो पड़े। रात्रि 1 बजे होगन दिरा दी भाई जी, हाँ, भाई ने खाली मत काढो, नहीं। 50 रुपये देवो, पण देवो। अरे, देखो, हाँ, एकलो नोट झोली में जावे कोनी। ई राते और चाहिए हड़बड़ियो। हाँ, एक दे दो भाई, एक दे दो भाई, और मन रखो। ले साहब, बार पर्ची ना। गौ माता री बार लिस्ट लेजो, लिस्ट भाई साहब। ले बजे। हाँ, किन दियोड़ी? ले, ले। ले। आ ले लो। ये पर्ची भेळी राख दो। आप 50 रुपये दो चाहे 10 दो, ये पर्ची में जीरो नाम है, सब बोलेगा। और छह देशां में आपरो नाम जा रियो, छह कंट्री में, खाली भारत नहीं, भारत रे अलावा छह कंट्री में थारो नाम जा रियो। आज अंग्रेज भी हुता हुता देख रिया, वो कमेडिया कटे है। कई अंग्रेजां रा कमेंट आया, "Where is Kamedia?" मैं कियो, "कमेडिया फ्रॉम हिदी हड़कडे।" हाँ, हाँ भाई जी, कितना लाया? 200, 500, 200, 800। एक छोटो नोट और लियो भाई। भाई इनके एक छोटो पत्ती और दे। खाली कोन काढे मन ठा। हिम्मत कर दे कर। हाँ, दौड़ी दौड़ी जान भागी भागी फाची। एक छोटो नोट और लियो भाई। ले, बोलो सर। ये माइक है? ठीक है। धन्यवाद। झोली वाला भाई साहब कटे हो? छोटकी झोली। अब काले पूरा 5100 कर, ए और ले। 1 मिनट बोल। अपन 5100 करना, कटू करो करना। लो। भाई जी, थारी झोली में 5100 रुपया होगा। ताली बजाओ एक बार आपरे वास्ते। 5100 रुपया। बहुत बहुत धन्यवाद। 5100 रुपया हिम्मत करी, दूजोड़ी झोली में पूरा बराबर 5100 रुपया, 5135 रुपया आया। हाँ, 5 रुपया और देवो जण 40 हो जावे। जय हो। देखो, हंसतोड़ा आदमी रो चेहरो हुवे गुलाब रो। इण वास्ते मैं हंसा हूँ, मारी आदत है सा, मैं कोई आजकल नहीं हंसूं, 15 साल हूँ हंसा रियो हूँ। और थे हंसो जणा मारी बैटरी, बस इण वास्ते मने भगवान धरती माथे भेजियो, जाओ मिनखां ने हंसा और मने बहुत खुशी हुवे। थे हंसो जणा थारो मुंडो गुलाब रो, चमेली रो, हजारा रो, यार नहीं हंसो जका कटी बारे फिरता भाई गोभी रा फूल। इसलिए हंसना बहुत जरूरी है। हंसणा 32 कोयलियां किलका करे। रामनिया जी डारा धाटिया 2100 रुपया, गंगाराम जी कुंभा जी तरड़ी 1100 रुपया, कानाराम जी दूदाराम जी तरड़ी 1100 रुपया, रुगाराम जी देबू जी जांदू 1100 रुपया, मंगला जी पूर्व सरपंच खापड़ियाना 5100 रुपया, जेपी सरवा, जेपी सरवा 5100 रुपया। कठूं आया? इराक हूं, सात समुद्र पार, ताली बजाओ। वाह भाई वाह, इराक हूं लाइव देख रिया है नी भाई साहब, लाइव देख रिया। इराक हूं लाइव देख रिया, आपने बहुत बहुत, ई कैमरा में हो, इराक हूं 5100 रुपया भेज्या, मैं तो कहूं 11,000 करो, भगवान थाने 22,000 पाछा दे दिनुगारा। थे 11 करो, मारे कहणो, 5100 दिया, एक होड़ो और ठोको। आओ मैसेज आओ भाई साहब थारे। 11,000 मैसेज आ रियो। हाँ, 11 करो, इराक आला, मैं कहूं थाने 22 दे भगवान। छोटू राम जी खीचड़ हैदराबाद में बैठोड़ा 2100 रुपया दे रिया, जोरदार तालियां, ताली और बजाओ। बे 5100 करेला छोटू जी खीचड़ हैदराबाद, शमशाबाद। थारी ताली में पासवर्ड है, मारे कने एटीएम है, पासवर्ड थारे कने है। मैं घालूं एटीएम, थाने नंबर दबाना, रुपया बाहर आ जाए। हाँ बाबू, रुपया मम्मी दिया, नाव पापा रो बोले, एक नोट और लाओ, आपके मम्मी रो नाव बोले, जाओ, जाओ, एक नोट और लियो ना, लाओ, भले छोटो ही पण खाली मत आइजो बेटा, लियो, एक लियो। भाई जी, बायां ने खाली मत राखजो, एक नोट ही देवो पण देवो। आण गोता खाया देव ठेर कालवा होए कर्मा बाहर गाँव। एक लीलो लीलो नोट दे दो। हाँ भाई जी दे दो। दे दो, बायां ने खाली मत काढो। मोटी भाई रेल री बहुत बड़ी हवाई जहाज री पायलट बणी, एक नोट दो, यूं आधो दे दो, आधो दे दो। टाबर है, खाली मत काढो, लॉकडाउन में घरे बैठी है, फीस कोनी लागी थारी स्कूल री। 3 साल, हाँ, ऑनलाइन फ्री में पढ़ी है। अरे रुकालती ऊपर राबोड़िया। हाँ। माता बहनों, आपरी झोली में रुपया कितना है, आप ध्यान है आपने? आपरी झोली में रिकॉर्ड तोड़ दियो आप। 3 कम 4000, 300 कम 4000, 3700 रुपया, 3700 रुपया। ए भाई, हमें देखो तोड़ो काटना है को। 5000 तो पूरा करती, 1200 रुपया कम, 1300 रुपया कम पड़े 5000 में। यदि हिम्मत वे तो 5000 कर दो, मैं जय जयकार बोलूं, हाची उतावली। यदि कोई 1300 रुपया देर झोली ने 5000 की कर देवे, भगवान बीने 5 लाख री पाछी देवे। कोई हिम्मत करे 1300 रुपया देर के भाई हूं दे दूं 1300 रुपया, बार तो कोई सुबह दे दे। भाई साहब, झोली फेरबाळा थे, झोली ठेठ ले गई कोनी। अधे टूं पाछा गिर गया, थाने डर कह रो है, हूं ऊभो हूं ने। झोली आळा अधे टूं पाछा गिर गया, कहीं धके कोई आरटीओ साहब चालान फाड़े है। के करियो थे, झोली फेरी हो के कोई पतासा बांटिया गाम में? पाछी ले जाओ यार, 1300 रुपया कम पड़े, नी वे थार कोन पेड़ो। हाँ तो ही तो हिसाब है। गायां रे क्यों आडी देवो? हूं तो जीवन ही पूरो गायां रे दे दियो, थे झोली अधे टूं ले आओगे। हैं? अन जाओ पाछा। पण आपके भी कैमरा वाला कनो हरू हो। भाई साहब, थे तो जाओ। अधे टूं बेगा कलटावे, थे ठेठ ले जाओ, पेड़ोड़ी भीत कनो। हाँ। लंबी करो झोली ने, रुपया 1300 कम पड़े, 600 लाना। माता बहनों, 1300 रुपया कम पड़े, थोड़ी हिम्मत राखजो, गौ माता री झोली है। भाई जी बैठ जाओ, भाई जी घर बठे मिली, भाई जी बैठ जाओ, मन ध्यान है बाबू राव, बैठ जाओ, ऊभा जठी बैठ जाओ, बैठ जाओ। हाँ। मन ध्यान है, टाबर तो, हाँ, छोटा बाबू है रोवे, बस लारला टाबर कोई बैंक में जमा थोड़ी करे है। छोटा मोटा तो नहीं भाई कुरकुरा बस, यही तो विश्वास भगवान के बैठा है। माळा मेली हो, कोई पाणती हुदवणी हो। माळा एड़ी मेली कोई जीरा में पाणत कर परो ना, लाइट की परी हुतो टूबे रहे रे मारे। 51 किला री माळा। जीरे गळा में पड़गी बीरे पक्की चिणक पड़ी। हाँ। बोलो गौ माता की, बोलो गौ माता की। आ चीज तो कोई जाणे जका जाणे। कोई तीन भाई है जो पहली बार रेल में चढ़ गया। अब रेल नागौर ऊं रवाना वीर बाने जाणो बीकानेर, पहली बार चढ़िया रेल में, श्री बालाजी आई गयो। तीनों जणे आपस में बातां करे, ढगलू बोले हूं भंवरू। ए पुरखा बोले ओ, अरे रेल है रेल। बोले जणे काई करां? बोले रेल में की न की कुचमाल करो, कुचमाल। कुचमाल में समझो बदमाशी, बदमाशी करो, बाकी आपां काई ठा पड़ी के आपां रेल में बैठा। बोले काई करां? पहलोड़ो बोलियो पिंचर कर दो। अरे पागल वेगो रे, थने हिड़क्यो कुत्तो खायोड़ो। रेल नहीं कदी पिंचर वे, लोड़ा रा टायर है। दूजोड़ो बोलियो पिंचर मत करो, कियो जरा स्टेपनी खोल दो। देखो गेलो आदमी, 336 टायर लागोड़ा, किसे किसे खोले लो यार, एक टायर के नौ नट होवे। जरा काई करां? बोले पिंचर मत करो, स्टेपनी मत खोलो, कियो जरा। तीजोड़ो कियो जंजीर खांच लो। जंजीर खांचो, रेल रुकी न आपां बाजिया रुकता ही उतरां, उतर कांकड़ में, हर मिनखां रे मोड़ो वे न आपां ने मजो कड़ो आए। अब रेल में पहली बार बैठा, बोळो पूछे बोळी ने, काई रांधणो होळी ने। अब तीनों ही पहली बार चढ़िया, बाने ठा कोनी रेल की गत काई वे, ये रेल में पकड़ीजे जका री पेशियां कठे पड़े, बाने बाई ठा कोनी। एन हुड़े भूंडा कड़ा, पाणी छिड़क छिड़क ने, फवारो दे दे। वा साहब रेल में चढ़ियोड़ा, बोले, काई करां? बोले, जंजीर खांचो। अब तीनां रे टेंशन पड़गो, जंजीर वे कठे? साहब रेल में बैठोड़ो वे तो ठा पड़े न जंजीर कठे वे। ओ तीनां मूं एक जणो कियो, जंजीर तो देखी कोनी, पण हुणना में आई सीट रे हेठे वे। सीट रे हेठे निंग करी, कोई बायां बैठी जो आपरा सूटकेस खाख में ले लिया, कियो मोटा जेब कतरा है बेटा, अटैची लेवण आयोड़ा। बे आपरा थैला ले लिया खाळे में। दूजोड़ो कियो रे सीट रे हेठे कोनी वे, कियो जरे? कियो जंजीर वे भीत माथे। जठे जंजीर ही भीत माथे, बठे कोई थैलो लटकतो, बाने जंजीर दिखी कोनी, इतो ही कुदको वे बोले। जंजीर कोई कोनी, अतो कुदको रोत। बठे थैलो हो जो बाने जंजीर दिखी कोनी। दूजोड़ो कियो रे पागल वेगा, जंजीर भीत माथे कोनी वे, पण हुणना में आई जंजीर वे छत माथे। ऊपरा ने बाको फाड़ियो, छत माथे। ऊपरे स्लीपर सीट वे, ताड़ियां लागोड़ी, ताड़ियां। सरिया की, सरिया लागोड़ी सीट, स्लीपर, बींके मायने कोई पंजाब दिगला आंटी जी हुता। ओ, माथा में चोटो लटके बी ताड़ियां में नीचो। हाँ। और यान की बा जंजीर बी ताड़ियां में नीचे लटके, बा माथा रे क्लिनिक प्लस लगोड़ी चोटी। कियो रे पागल वेगा रे, जंजीर आ। आंटी जी आ जागता कियो जेब कतरा है ने अपणो मंगलसूत्रियो तोड़ी। आंटी जी हाथ में वो सैंडल ले लियो। ओ 9 नंबर लिखतो, इतनी ऊंची एडियां। ओ धक्कू इतो खुरायोड़ो। सैंडल ले लियो कने, आंटी जी आंख्यां मीचन होळे गई। थोड़ी थोड़ी आंख्यां खोले ने देखे। तीन जणा करी मीटिंग, कियो जंजीर कुण खांची? एक जणो कियो जंजीर खांचने मैं जाऊं, अर थे दो रेवो गेट माथे, मैं उन्नूं करूंला यस ओके, अर थे बारला पड़ कूदीजो। थां कूदण को ताको राखजो। बोले ठीक है। अब वो एक जणो गयो जंजीर खांचवा ने, माइकल जैक्सन जाय पर बी चोटी के हाथ लगावण लागो, मरिया मेड़ तो लुगायां माथा रे हाथ कोनी लगावण दे। हाँ, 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 वो जाय पर ज्यूं चोटी रे हाथ लगावण